ले, हेंग केवे 2026 में दुनिया उलट पुलट वे जाए, जणु मैं तो अबके नी तेरुंदा में नी 16 सिंगार दे दूं। जो कोई है हकरोत रो तेरुंदा में 16 सिंगार देवीज गया, तो फस कोई जाओ तो वे सिंगार तो मिली, लाली लिपस्टिक तो होरी लगाऊं मैं, मने लगावण पाउडर तो मिली वटे ऊपर जाने। यूं करूं, एक केसो जी वो ने, ने एक पेमो जी वो ने, ने एक प्रकाश जी वो ने, ने। मम्मी, मम्मी, हुणे नी है, मारी पतंग सीजे, मारे चाइनीज मांजो सीजे। अरे बेटा, ओ वेरे केड़ो मांजो वे? मम्मी, जण में नी एकदम पक्को, एकदम तेज धागो वेवे, तेज। फसको मैं हेंगो री पतंगो होरी काटू। ए पड़ोसियों रा नी सोरा हेंग मारी पतंग काट दे, मार कने अबे एक ही पतंग कोनी री। अरे वेंडा, 10 पतंगो लाई थी हाथे, 10। हाँ, तो मारी 10 ही पतंगो काट दी मम्मी। अब मार नवी पतंग ला, ने मारी चाइनीज मांजो लाजे, जो कोई नी, मैं वणी नी पतंग काट दूं। वो नी भयो घणो होशियार, मारे हेंग पतंगो काट दे। बेटा, तेज धागो कोनी लेणो, तेज धागो लावे के वणु पतंग उड़ावे, जण कनी पंक्षियों रा पर कटे, कनी जीव जनावर कट जावे, कनी गला कट जावे, मिनख पा मरे बेटा, पंक्षी पा मरे। इण वास्ते एड़ा पतंग रे धागा यूज कोनी करना पड़े। थारो वो है जको वणु ही उड़ा, आपोरो एड़ो मोटो नी वाड़नो, को घणी पतंगो काट दे, को मोटो वे जाई, बापड़ा कितना पक्षी मरे। अरे माँ, एकादो पक्षी मर जाए तो को फरक पड़ी? आसमान कितना पक्षी तो उड़े रिया, कने फरक पड़ी? ना अपोर को लेणो देणो। एक बात कहूँ बेटा, थने तो कोई फरक कोनी पड़े, किनी कोई फरक कोनी पड़े। फरक तो उण पड़ी जो वे पक्षियों रा नी नैनका नैनका बच्चिया नी, जो थे हो नी, हैं, थू बता, थारी माँ भी सली वे, आज मैं इस भी मरी वूं, जण थने फरक पड़े कि नी पड़े? हैं, विनोर माँ नी, चिड़िया नी, दाना लेवान जी आवती वे अटी वटी, हैं, के मां बच्चिया ला, उन बच्चिया इंतजार करी के मारी माँ आवे, मन चुगो चुगावे, ने वे थे यूं पक्षियों यूं काट दो वनो ने पतंगो ऊपा काटी, जण वे बापड़ा चिड़िया रा बच्चिया को करी यूं के मने। ज्यू थारे माँ सीजे के ज्यू विनोरी माँ सीजे? हाँ माँ, माँ तो सीजे। तो अपोर एड़ा तेज धागो नी उड़ावणी, क्यों कनी पक्षी री जीव जनावर रे मौत रा कारण वणो, क्यों पाप माथे लो हो? तो मम्मी वन भया ने हमजा पाड़ोसी और वो देख कित्तो नी पतंगो उड़ावे रियो, एड़े ऊपर ऊपर पतंगो उड़ावे, हैं, अतरा ऊपर आसमान में तो चिड़िया ने उड़े ही से नी। मैं तो हाँ नीचे नीचे उड़ाऊं। हाँ ले बेटा, हाल आज वन हमजावणो पड़ी, वन मम्मी ने कहूँ थोड़ो थोड़ो छोरो ने हमजावो, एड़ा तेज पतंग रा धागा कोनी देणा। ए तो अबे फासी आई ने सेट करूँ, कने कने देणा तेरुंदा, ने पहला जान आऊँ। ले हाल रे छोरा। भाभी सा, ए सोरा मुखिया अटी आजे। हाँ बोलो काकी सा। सोरा मैं हुणियो तू पतंग रो धागो तेज वालो इस्तेमाल करे रियो है, वो चाइनीज मांजा के जको। ए सोरा, वनु तो सीढ़ी सरकलो रा पंख पा कटे, मिनको रा गला पा कटे, हैं, जीव जनावर लागे कटी कूतरान कटी गायो रेन बीजान पा लागे बेटा, यूं नी उड़ावणा एड़ा पतंग रा धागा कोनी लेणा अपोरे। कोई भी कुण सुबह सुबह हाका करे? अरे आ तो मुई सु भाभी सा, मैं तो यूं कहूँ थो छोरा ने कि एड़ा तेज पतंग रा धागा कोनी लेवणा। अरे थोरे सोरा लार लार मारो सोरो जिद करे के मनी एनी वो चाइनीज मांजा दिरा, वो तेज धागो दिरा, तेज एकदम काच जेड़ो। जण वास्ते मैं कहूँ भाई एड़ा कोई काच जेड़ा धागा हुए नी, सीढ़ी सरकला पा मरे कटी मनको रा गला पा कटे, कोई जानवर रो देखो हाथ पग पा कटे अन वास्ते। मैं तो अन तेज पतंग रे धागा हूँ उड़ाऊं, मारे को लेणो देणो? वे कौन सा मारा हग्गा लागी रे सीढ़ी सरकला न? मैं कानवा सोचूं, एक इस तो दिन आवे मकर संक्रांति, वन में भी पतंग उड़ावा में थान लोगों ने तकलीफ वेवे री है। हाँ, हाँ, भाभी सा, मारो छोरो तो उड़ाई। थारी हैसियत कोनी, थारा छोरा ने चाइनीज मांजा दिरावा, तेज धागो दिरायो, जण आटा आन मां घरे लड़ाया करो रिया। फालतू मारो दिमाग खराब मत करो। नवे दन आया है नी, फालतू लड़ाया करो। अरे भाभी सा, मैं कटे लड़ाई कीधी, मैं तो थाने कियो हूँ, प्रेम हूँ कहूँ हूँ। हाँ, हाँ, मने ठा है, पया तो है कोनी थोकने, चाइनीज धागा लावा रा। हाँ, जण सोरा ने कहा कि ओ हाँ बेटा, वनु उड़ावणी ने वे मरन, वे मरन, ज्ञान झाड़ा ने आई गया अटे। इना नुकसान वे, नुकसान वे तो मिनख हाले ही कान वास्ते रस्ता माते। ओ, ने सरकलियो क्यों उड़े आसमान में? अरे भाभी सा, थे केड़ी बात करो? मिनख तो रास्ता माते ही हाली, वे तो धरती माते ही हाली, ने सरकलियो आसमान में सूड़ी पछ वे कट जाई। केड़ी गेली बातों करो थे? वाह, वाह, अबे गेली बातों मैं कोनी करू री, थे करो रिया। फालतू ज्ञान झाड़ो, जो कटना वही कटी, जने मरनो लिखोड़ो वही वे मरी। थे वनी मार सोरा ने मत हमजावो, थो सोरा ने नी देरावणो है, देरावो। फालतू लड़ाई करण नी आवणो मारे घरे, सीधी बात है। देखो भाभी सा, मैं तो जो कियो प्रेम हूं कियो, कोई हाका कोनी करिया न कोई लड़ाई कोनी कीधी, ने थोने एड़ो लागे तो ठीक है। अरे सोरा, हाल अपोरे तो घरे हालो, इनोन को पड़ी, जीव तो जीव वे, भले पक्षी वे, जानवर वे, मिनख वे, हेंग एक बरोबर वेवे। बाकी इनोन फिकर थोड़ी है, इनोन तो इनोरा शौक पूरा करना, पतंगो उड़ावणी है, वो ही तेज धागो उड़ावो, पसे पाप माथे लेजो। वा वा बे, थे ही सारा धर्मी हो जो देखिया। नवे दन मारे लड़ाई करार मन कोनी, मैं नवे दन कनी फालतू बोलूं ही कोनी। मैं तो मारे जरूरी, मैं तो हमजावा आई थी के अपोरे पड़ोसी से न पा हमजी, यूं फालतू में क्यों मिनको रे नी नुकसान करनो। जावो, जावो, अबे हमजाएड़ा, थे हमजावो, रुपया लागे जणे अटे हमजावा ने आवे, यूं नी के टाबरों ने दिरा दो पतंग ने धागा ने चाइनीज मांजा ने, लागे पया, जणे अटे आ जाए हमजावा ने लड़ाई करा ने। तू तो दिमाग ही लड़ावणो खराब, मैं तो मारे जाऊं। अरे आवड़ो अबे ऊबो ऊबो को देखे वटे? अरे वाह मम्मी, तू तो मारी बरोबर साइड लेवे। ले मैं तो अबे जाऊं, तेज धागो पतंग उड़ाऊं। ने मम्मी, एनी अबे तू मारे नी वे बाकड़ा पर समक, मन समकियोड़ो बढ़िया लागे, धोणा हऊ तका नोकजे। ने हाथे तिलों रा लाडू लान मारे ऊपर रख दीजे मेड़ी माथे, मैं तो पतंग उड़ाबो करूं, खाबो करूं। जा मा सकला, मैं थारे लेने आऊ रियो। लो, थने एक दन मैं कोई कियो, अबे आज को दन आराम करो, कोई जरूरत कोनी काम करा री। हन जाओ, अबे काम माथे कोनी जाणो। थने ठा पतंगो घणी उड़े, जको मन तो मारे चिंता वेवे, थे तो घरे ईज रो। अरे मैं तो कोनी जाऊं, नीठा नीठ तो तू काम री छुट्टी दीदी है, नी तो रोज कमाओ कोनी, कमाओ कोनी करती रेवे। हेंग दन तो लारे पड़ियो रे, कटी 2 मिनट शांति बेवा नी देवे। वो तो कोई है कि मैं यूं हुतो हुतो होसियो के आज तो मकर संक्रांति है, के नी हकरात ने दीदोड़ो दान रो पुण्य घणो वे, जो मैं होसियो के जाऊं मैं ही जको गौशाला में नी वटे थोड़ो सारो नोकान पो आऊं। थोड़ो गायों ने गुड़ पो दऊं। कोई है के रुपया टका तो हैंग अठी पड़िया रही, ने कल उसात करते जाता रहो तो कोई हाथे कोनी हाले। दान पुण्य किदोड़ो ही हाथे हाली। तो मैं कियो जान थोड़ो दान पुण्य करना हुआ आज, नी तो आज रो दिन ही निकल जाई। यूं ही वार त्योहार ही दान पुण्य वे है। हाँ, हाँ, वो तो बढ़िया है। वाह, वाह, जाओ जणे। किलो भरियो वत्तो देईजो मार तरफ हुई। जण बस थू ही हाले कोनी, दोई हापोर हाथों दो। ना ओ, आज मैं तो कोनी हालूं, अन छोरा रे बाकड़ा समकणा है ने, वने लाडू ने बीजा ने खवाड़ना, वो कियो उसे लेने आईजे मारे ने। थोन ध्यान पतंगो घणी उड़े, थे ही थोड़ो ध्यान राखजो बे। हाँ, हाँ, वा मैं तो सारो नोकन आऊं गायों रे खाली। थोड़ी देर बाद। ए मुखिया, मुखिया, काकी सा, काकी सा बारे आवो। अरे कोई भी सोरा क्यों हाका पाड़े? ओ काकी सा, पक्का धागो है नी, पतंग कुण उड़ावे रियो? कुण को मार सोरो उड़ावे रियो? हेंगो रे आंखें में खटके वा मार सोरो। आई ही ना ते हिकावा वाला, आई गया, अब थू का ज्ञान जोड़न आयो है? अरे मैं तो यूं कहतो कि पक्का धागो है नी, एक जणा रो गळो कट गयो। अरे सीढ़ी सरड़क वा बस में आई तो गळो तो कटनो ही है। आज को दन वनो बैठे जे कोनी कोई। आज ही आसमान में उड़नो है, जो आसमान रो ठेको पूरो विनोरीस लीधोड़ो है। अरे काकी सा, सीढ़ी सरकला रो गळो कोनी कटियो। तो किने कूतरो रो, ए कूतरो है, वसे वसे हेंग दन भौ भौ करता फिरता रेवे। काकी सा, कूतरा रो नी, एक मिनख रो गळो कट गयो। ए मिनख ही अटी वटी फरता फरी, यूं नी कि एक दन घर में बैठा रहे पा, हैं? कि धंधे जाए तो एक जगह बैठा रहे पा, फिरता फरी जाने पसे गळा कटने ही से, कटियो भाई, मारे अटे क्यों धोड़े ना आयो, मैं को करूं अबे? काकी सा, मुकेश रे पापा रो गळो कटियो, थोर धणी रो। कोई? इन्होंने एक मिनख गाड़ी माथे लेने आवे रियो, मैं तो मारे घरू देख्यो जको मैं आयो धोड़े ने केवा ने। कियो पक्का धागा रो नुकसान। मम्मी, ओ पापा रे कोई वे गयो? पक्का धागा हूँ कोई पतंग उड़ा रियो तो इण वजह हूँ गळो कट गयो है। हाँ, मने लागो तो कुछ तो कटियो है। वो पतंग मैं उड़ा रियो तो बाबा मने माफ कर दो। गलती बेटा थारी नी है, गलती तो थारे माँ बापो री है। म्हारी गलती है कि मैं थने पक्को धागो लान दियो। मैं वो होच्यो कोनी, वो थने हिकायो कोनी कि जीवों रे प्रति दया किकन राखणी। आज म्हारो गलो कट्यो जण मने ठा पड़ियो, नी तो चिड़िया ने जीव जनावर ने कटे तो कटे, कि अपोरे कोई लेणो देणो। ये तो माँ बाप ही एड़ा संस्कार हिकावे कि अनी औलादों में नी एड़ा संस्कार आवे कि जीवों रे प्रति दया राखे, छोटो मोटो केड़ो भी जीव वेवे, जीव जीव वेवे। हाँ, भाभी सा ही हमजा ने गया घणा ही, बाकी मैं छोरा री साइड लीधी। छोरा अब कोई पक्को धागो पतंग कोनी उड़ावे। लो आवो थे घर में हालो अबे। तो घर में हाल जो वीडियो देखा वाला ने तो कह दे कि वीडियो ने शेयर करो आगे ती आगे, ने कोई पक्का धागो पतंग मत उड़ाजो। ए तो बहुत समझदार है, सब समझ गया, कोई पक्का धागो पतंग कोनी उड़ावे। ए तो है नी, जिन में दया कोनी वेवे नी, जिन्हों ने खाली पतंग उड़ावा रो शौक वेवे, मिनको ती कोई लेणो देणो नी वेवे, वे पक्का धागा ती नी पतंग उड़ावे। बाकी अपोरे नी सब्सक्राइबर तो घणे ही दयालु है, पक्षी, जीव, जनावर हेंगो माथे दया करा वाला है। फटाफट अबे वीडियो ने लाइक कर दो और चैनल ने सब्सक्राइब करनो बिल्कुल मत भूलजो।